ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म अब गोबर ले बनाए जाही प्राकृतिक पेंट। मुख्यमंत्री के मौजूदगी म समझौता ज्ञापन ऊपर करे गिस हस्ताक्षर। गोधन न्याय योजना के तहत पशुपालक मन के खाता म जारी करे गिस 2 करोड़ 37 लाख रुपया। कोविन डिजिटल प्लेटफॉर्म म एक ठन नवा सुविधा, अपने टीकाकरण की स्थिति जाने शुरू करे गे हे। अउ छत्तीसगढ़ म अवइया 2 दिन के बाद तापमान म गिरावट आए के संभावना हे। काली एक दू जगह म हो सकत हे हल्का बारिश। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म अब गोबर ले प्राकृतिक पेंट बनाए जाही। एखर बर मुख्यमंत्री भूपेश बघेल के मौजूदगी म मुख्यमंत्री निवास म आयोजित कार्यक्रम म गोबर ले प्राकृतिक पेंट बनाए के तकनीक ल लेके एक ठन समझौता करे गिस। ये समझौता छत्तीसगढ़ राज्य गौ सेवा आयोग अउ नेशनल पेपर इंस्टीट्यूट जयपुर, खादी अउ ग्रामोद्योग आयोग के संग सूक्ष्म, लघु अउ मध्यम आयोग मंत्रालय नई दिल्ली के बीच होइस। ये मौका म मुख्यमंत्री ह बतइन कि पहिली चरण म छत्तीसगढ़ के 75 चयनित गोठान म प्राकृतिक पेंट निर्माण इकाई स्थापित करे जाही। एखर बर महिला स्व सहायता समूह के सदस्य, महिला अउ युवा मन ल कौशल प्रशिक्षण नेशनल पेपर इंस्टीट्यूट जयपुर डहार ले दे जाही। कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना के तहत पशुपालक, किसान, ग्रामीण समेत गौठान समिति अउ महिला स्व सहायता समूह मन के खाता म 2 करोड़ 37 लाख रुपया के राशि ऑनलाइन जारी करिन। उहें, मुख्यमंत्री ह आज अपन निवास कार्यालय म आयोजित समारोह ले ही 11 ठन नगरीय निकाय बर 67 करोड़ रुपया के विकास कारज के वर्चुअल लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। ओती, उद्योग अउ आबकारी मंत्री कवासी लखमा ह बीजापुर जिला के भैरमगढ़ म 9 करोड़ रुपया के विकास कारज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। ये मौका म श्री लखमा ह किहिन कि राज्य सरकार गांव, गरीब अउ किसान मन के हित बर संकल्पित हे। कार्यक्रम म एआईसीसी के छत्तीसगढ़ प्रभारी सचिव सप्तगिरी शंकर उल्का, सांसद दीपक बैज अउ विधायक चंदन कश्यप के संगे संग कतकोन जनप्रतिनिधि अउ ग्रामीण मौजूद रहिन। कोविन डिजिटल प्लेटफॉर्म म एक ठन नवा सुविधा, अपने टीकाकरण की स्थिति जाने शुरू करे गे हे। एखर ले लोगन ल टीकाकरण के स्थिति अउ विवरण सत्यापित या सुधार करे म मदद मिलही। सेवा प्रदाता घलो कोनो नागरिक के अनुरोध म ओला सेवा देवाय बर कोविन डिजिटल प्लेटफॉर्म के उपयोग कर सकही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह किहिन कि ट्रेवल एजेंसी मन घलो ये सुविधा के उपयोग करके टीका लगा चुके लोगन ल ही यात्रा के अनुमति दे सकही। नियोक्ता मन बर ये घलो ये सेवा के उपयोग करके कर्मचारी के टीकाकरण की स्थिति जान के काम शुरू कर सकथें। देश म अब तक 116 करोड़ 50 लाख ले जादा कोरोना वैक्सीन लगाए जा चुके हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार काली संझा तक 67 लाख 25 हजार टीका लगाए गिस। एती छत्तीसगढ़ म घलो कोरोना ले बचाव बर अब तक 2 करोड़ 55 लाख 43 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। इही बीच छत्तीसगढ़ म काली कोरोना संक्रमण के 24 ठिन नवा मामला आगू आइस। एकरे संग छत्तीसगढ़ म सक्रिय मरीज के संख्या बाढ़ के 295 हो गे हे। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह आज राजधानी रायपुर म आयोजित भारतीय स्टेट बैंक अधिकारी संघ रायपुर के आंचलिक अधिवेशन म शामिल होइन। ये मौका म श्री चौबे ह किहिन कि सार्वजनिक उपकरण अउ संस्थान देश के ताकत हे। ये संस्थान के स्थापना देश के विकास ल गति दे बर करे गे रिहिस। बेरा के संग देश के विकास म ये संस्था मन अपन भूमिका साबित घलो करिन। गरियाबंद जिला मुख्यालय म आज महिला सशक्तिकरण सम्मान समारोह आयोजित करे गिस। ये मौका म पद्मश्री फूलबासन बाई यादव अउ पहुना मन आने-आने क्षेत्र म बढ़िया कारज करइया जिला के 12 ले जादा महिला मन ल सम्मानित करिन। ये मौका म पद्मश्री फूलबासन बाई यादव ह गरियाबंद के महिला मन के बूता ल सहरावत किहिन कि हजारों संख्या म महिला मन सकलाइन, जउन उंकर दृढ़ इच्छा शक्ति ल दर्शाथे। ओमन किहिन कि महिला मन अपन घर परिवार ल नशा ले दूर राखे के प्रयास करव अउ जिला ल नशा मुक्ति के दिशा म आगू बढ़ावव। कार्यक्रम म एसपी पारुल माथुर ह महिला मन के हौसला बढ़ावत किहिन कि महिला मन कोनो घला शोषण अउ घरेलू हिंसा ले झन डरव, अइसन होय म विरोध करव। पुलिस सदा महिला मन के संग हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle सीजी एआईआर न्यूज अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। छत्तीसगढ़ म अवइया 1 नवंबर ले धान खरीदी शुरू होही। एखर तैयारी ल लेके आज जगदलपुर म खाद्य सचिव टोपेश्वर वर्मा ह समीक्षा बैठक लीन। ये दौरान खाद्य सचिव ह सीमावर्ती इलाका ले धान अउ मौका ले मक्का के अवैध परिवहन ऊपर कड़ा कार्रवाई करे के निर्देश दीन। ओमन किहीन कि धान के अवैध परिवहन करत पाए जाए म वाहन ल जब्त करे के संग ही तुरते एफआईआर दर्ज करे जाए। आज विश्व मछुआरा दिवस हे। ये मौका म भुवनेश्वर म आयोजित एक ठन समारोह म केंद्रीय मत्स्य पालन, पशुपालन अउ डेयरी मंत्री पुरुषोत्तम रूपाला ह किहीन कि किसान क्रेडिट कार्ड के फायदा मछुआरा अउ मत्स्य पालक मन ल देके प्रधानमंत्री के फैसला मछुआरा समाज बर बड़का उपहार हे। एती विश्व मछुआरा दिवस म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य के मछली पालक अउ मछुआ समाज ल बधाई अउ शुभकामना दीन। दुरूग जिला म बाल दिवस के मउका म 14 नवंबर ले 20 नवंबर तक बाल सुरक्षा सप्ताह मनाए गिस। ये दौरान कतकोन कार्यक्रम आयोजित करे गिस। इही कड़ी म एसपी बद्रीनारायण मीणा के मार्गदर्शन म काली पुलगांव थाना के कोटनी गांव म सरकारी स्कूल म रंगोली प्रतियोगिता के आयोजन करे गिस अउ कक्षा म अव्वल आए लइका मन ला मेडल देके सम्मानित करे गिस। कार्यक्रम म जिला पुलिस डहार ले छात्रा मन ला साइबर क्राइम, ऑनलाइन ठगी, सोशल मीडिया ले जुड़े अपराध अउ लइका मन के खिलाफ होवइया अपराध, गुड टच, बैड टच अउ यातायात नियम ले जुड़े जानकारी दे गिस। छत्तीसगढ़ विधानसभा के नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह किहीन कि राज्य सरकार ह अपन घोषणा के अनुसार प्रदेश के युवा मन ल 2500 रूपिया हर महीना बेरोजगारी भत्ता देवय। ओमन आरोप लगइन कि सरकार ह कागजी आंकड़ा के सहारा ले युवा मन ल ठगे म लगे हे। बलौदाबाजार जिला म बिलाईगढ़ विकासखंड के खम्हरिया गांव म बिहाव म घर आए करीबन 18 लोगन दूषित भोजन खाए ले बीमार हो गिन। बीमार सबो झन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। सीएमएचओ डॉक्टर खेमराज सोनवानी ह बतइन कि काली रतिहा दूषित खाना खाए ले 18 झन लोगन उल्टी दस्त ले पीड़ित हो गिन। एखर बाद पीड़ित मन ल बिलाईगढ़, सरसींवा अउ भटगांव के अस्पताल म भर्ती कराए गिस। फेरहाल सबो झन के स्थिति खतरा ले बाहिर हे। वरिष्ठ पत्रकार जयशंकर शर्मा नीरव के आज बिहनिया दिल के दौरा पड़े ले रायपुर स्थित निवास म निधन हो गिस। ओमन 84 बछर के रिहिन। उंकर अंतिम संस्कार मारवाड़ी मुक्तिधाम म करे गिस। श्री शर्मा के निधन म राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल संगे संग भाजपा के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह शोक व्यक्त करिन। मुख्यमंत्री ह अपन शोक संदेश म किहीन कि नीरव जी ह अपन लेखनी ले छत्तीसगढ़ के पत्रकारिता ल समृद्ध करिस हे। उंकर योगदान ल सबर दिन सुरता राखे जाही। अब पेश हे मौसम के हाल। छत्तीसगढ़ म अवइया 2 दिन के बाद तापमान म गिरावट आए के संभावना हे। उहें, काली एक दू जगह म हल्का बारिश अउ गरज चमक के संग बूंदाबांदी होए के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार बंगाल के खाड़ी ले ठंडा हवा आवत हे। एखर अलावा एक ठन चक्रवाती घेरा घलो बने हे। एकरे प्रभाव ले छत्तीसगढ़ म बादर अउ बारिश के स्थिति बने हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म अब गोबर ले बनाए जाही प्राकृतिक पेंट। मुख्यमंत्री के मौजूदगी म समझौता ज्ञापन ऊपर करे गिस हस्ताक्षर। गोधन न्याय योजना के तहत पशुपालक मन के खाता म जारी करे गिस 2 करोड़ 37 लाख रूपिया। कोविन डिजिटल प्लेटफॉर्म म एक ठन नवा सुविधा, अपने टीकाकरण की स्थिति जानें, शुरू करे गे हे। अउ छत्तीसगढ़ म अवइया 2 दिन के बाद तापमान म गिरावट आए के संभावना हे। काली एक दू जगह म हो सकत हे हल्का बारिश। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।